मजूरी करो एवस पास ये पानी को सुन लाने पैसे वाई para setup coaches bazar ये लोग वो पार्टी करती दे रहा टैक्स का असमस कसाई नदी से रोजा ये ने वारे वर्ची पता coaches मगर तो 50 क्वेश्चन दियो
यस पण मोल आहे हॅलो यस पण मोल आहे हा तुमची कोई